छत्तीसगढ़ विधानसभा के 13वां सत्र 7 मार्च से होवत हे शुरू। सत्र बर अब तक विधायक मन सरकार से जानकारी बर लगाइस 1200 सवाल। 11 मार्च के बजट पेश होए के हे संभावना। 1 लाख करोड़ रुपया के बजट होए के हे अनुमान। रायपुर पहुंचे श्री आनंदम धाम ट्रस्ट वृंदावन के संत सदगुरु रितेश्वर महाराज हिजाब विवाद म दिहिस बयान, कहिस, देश एक हे त संविधान भी होना चाहिए एक। अगर संविधान स्कूल म धार्मिक कपड़ा पहिने के इजाजत देथे, त मानना पड़ही संविधान के बात, नइ चलय अलग-अलग कानून। बिलासपुर के लाला लाजपत राय आत्मानंद स्कूल म एडमिशन के वसूली करे के शिकायत के जांच म मिलिस धांधली। प्राचार्य के खिलाफ प्रमुख सचिव ल जिला शिक्षा अधिकारी भेजिस प्रतिवेदन। राज्य सरकार के निर्देश म कुम्हारी तालाब के सौंदर्यीकरण कर पिकनिक स्पॉट बनाए जाए के लेहे गइस फैसला। ब्लू प्रिंट करे गइस तियार। दुर्ग कलेक्टर करिस निरीक्षण। पिकनिक स्पॉट के संगे संग इहां कई चीज के आनंद ले सकही लोगन। दंतेवाड़ा बुरगुम के जंगल म पुलिस पार्टी के संग मुठभेड़ म मारे गइस 5 लाख के इनामी नक्सली अर्जुन। नक्सली के विरुद्ध अरनपुर थाना म दर्ज हे 13 मामला। शादी समारोह से वापस लहुटत बेरा पेंड्रा जिला म पेड़ से टकराइस एक अनियंत्रित कार। कार सवार रिटायर्ड शिक्षक पति पत्नी के मौका म ही होइस मौत। ड्राइवर गंभीर रूप से हे घायल। जशपुर जिला के सरहदी इलाका पंडरापाठ क्षेत्र म शादी समारोह म शामिल होए गए नाबालिग ला अगुवा कर पांच युवक करिन दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म दू आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार, तीन हे फरार। बिलासपुर के तारबहार थाना क्षेत्र लिंक रोड म नाबालिग चालक ह लापरवाही से कार चलात सड़क म काम करत मजदूर मन ऊपर चढ़ाइस कार। एक मजदूर के मौत, पांच मजदूर हे घायल। आरोपी चालक ल हिरासत म लिहिस पुलिस। सीतापुर म शराब पिए के बहाना दिन दहाड़े घर म घुस के नकदी समेत महिला के पर्स लूट के भागिन दू शातिर। कथित पत्रकार समेत आदतन अपराधी ल पुलिस करिस गिरफ्तार। नकदी, पर्स, बाइक बरामद कर दूनों ल भेजिस जेल। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।